Assalamu alaikum class this is Altaf Ahmad Kolachi and i welcome to all of you in names virtual academy today we are again on the section of vocab to increase the quantity of the words and their synonyms words and their antonyms हाणे अॼु असां वरी जेको आहे तव्हांजे वॉक एफ सेक्शन ते कुझु इंक्रीमेंट कयूं था पिया उनखे इंक्रीज़ करण जे लाइ हाणे वर्ड्स एंड सेनाननि में अॼु अठ अठ मां वड लिखिया हुआ अठ वड वर्ड़ इन वर्ड्स एंड सेनानम अठ इन वर्ड्स एंड दे आर अच्छा अॼु असांजो पहिरियों वर्ड आहे उहो आहे सिली અને સિલી માને હોંધીયા બેવકૂફ يا જે કે ચોસ بچગાનો બારણો યે જના ડોન્ટ ટક સિલી يا ડોન્ટ બી હેવ લાઈક અ સિલી બોય સિલી સિલી માને બેવકૂફ ચર્યો يا બારણો કા હરકત કરણ ગાલ કરણ બિહેવ કરણ અ સિલી જો જો કો સિનોનિમ يا અધર વર્ડ આય યસ يا સેમ મીનિંગ વર્ડ આય વો આ સ્ટુપીડ يا ફૂલિશ चरम बेवकूफ सेनानम वर्ड जो बो वर्ड है है स्लेवरी स्लेवरी माना ग़ुलामी स्लेवरी माने माना गुलामी हाँ स्लेवरी जो जो सेनानम अदर वर्ड है वो है कैप्टिविटी कैप्टिविटी तो या कस्टडी कस्टडी माना भी कैसे कब्जे में होज कैप्टिविटी माना भी कैसे कब्जे में होजन गुलामी में हो जैसे अस कब्जे में हों उ मुताबिक ही हल्दा या असें हलण पौ चाहे या ना चाहे स्लवरी बी या गुलामी नंबर टों रूड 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 चो बी हैवड रूडली रूड ली रूड रूड मना ही इज़ अ रूट पर्सन या रूट काइंड ऑफ पर्सन रूड मना है रुखो जंहिंखे चयूंसि सख़्तु रुखो बेकार रूड रूड माना इम्पोलाइट माना पोलाइट माना मुहज़बु जंहिंखे चयूंसि शाइस्ता इम्पोलाइट माना नाशाइस्ता ठीकु आहे बदमिज़ाजु आदमी इहो आहे इम्पूडैंट इम्पूडैंट बि सेनानमाए कंहिंजो रूड जो ऐं ॿियो चोथों असां ہے वर्ड आहे रेयर रेयर माना आहे जेको आहे उहा शइ जेका आम हालात में या आम वक़्तनि में असांखे न मिले उहा आहे रेयर रेयर माना जंहिंखे चऊं क़िस्मती उहा शइ में या मिलण में अचे रेयर माना यूनिक रेयर जो सेनान यादर वर्ड आहे यूनिक यूनिक माना मुनफरिद अनयूजुअल माना रेयर जी बि साॻी माना आहे उहा शइ जेका ग़ैरमामूली हुजे मुनफरिदु हुजे ॿियनि खां मुकमिल तौर ते मुख़्तलिफ़ हुजे ठीकु आहे उनखे चइबो आहे रेयर हाणे इहे वर्ड्स सेनानम वर्ड्स एंटानम में अञा इज़ाफ़ो इन जे था पिया वरी रिपीट करणु थो चाहियां इन जे हर टेस्ट में तक़रीबन ॾह खनि जेके इहे मार्कूं इन ते हूंदियूं इन सेक्शन तक़रीबन हर टेस्ट में जेकॾहिं इंग्लिश पोर्शन आहे त इंग्लिश में इहो लाज़मी हूंदो आहे ॾह मार्कूं ॾह मार्कूं मज़ाक़ु न आहे हिकिड़ी मार्कूं इम्तिहान में पास या फेल थी सघो था ॾह मार्कूं जेको आहे वॾो डिफ्रेंस आहे इनजे इन ते अञा वधीक कमु अच्छा उन खां पोइ अॻियो वर्ड आहे कुवर हाणे कुवर जी माना आहे जेको आहे मुख़्तलिफ़ या अगेन ठीकु आहे कुयर माना ॿियनि खां हटी करे जेको हुजे जेका शइ हुजे जेको माण्हू हुजे जेका ॻाल्हि हुजे कुयर माना ऑर्ड आर्ड मैथमैटिक्स में तव्हां पढ़ी आया हूंदव ठीकु आहे ऑड इक ई अदद खे चइबो आहे माना अहिड़ा माण्हू अहिड़ी शयूं जेके मुख़्तलिफ़ हुजनि ॿियनि खां उन जहिड़ो ॿियो कोई न हुजे पेअर में या स्ट्रेंज स्ट्रेंज माना बि मुख़्तलिफ़ु अॼु अहिड़ी शइ जेका उन जहिड़ी असां ॾिठी ॿुधी न हुजे मुख़्तलिफ़ हुजे कंप्लीटली नंबर छो अॼु असां वटि वड आहे ऑब्वियस हाई ऑबवियस जी माना क्लियर, आ, क्लियर है।, है क्लियर ऑब्वियस माना जाहिरी तौर से जो चव ऑब्वियसली यानि यकीन और जहूर प्य बिल्कुल क्लियर कट ये गल प ऑबवियस जो सिनोनिम या अदर वर्ड है क्लियर ऑबवियस माना क्लियर इट इज ऑबवियस माना ये इट इज क्लियर ये बिल्कुल वाजे है ऑबवियस जो बो अदर वर्ड या सिनोनिम है विजिबल विजिबल माना भी जो नजर में अचे तो पो ठीक है ना विजिबल माना ज़ाहिर जो नजर अचे सत्ोंस वर्ड है विक्ट्री विक्ट्री माना कामयाबी कामयाबी विक्ट्री जो सेनानम या सेम मीनिंग वर्ड या अदर वर्ड जैक चुंस है वह है कन्क्वेस्ट हाँ कनक्वेस्ट माना भी है कामयाबी फतह या सक्सेस सेम मीनिंग यानी जी भी कामयाबी या फतह अठो अस वर्ड है वलगर हाँ वलगर जी माना है बाजारू या जैके चुंस चवंदा न वलगर स्टाइल वलगर स्टाइल माना बाज़ारू स्टाइल जंहिंजा वार बार खुलियल हुजनि वॾा हुजनि ऐं जेको मुंडियूं वुंडियूं घणियूं पाईंदो हुजे अहिड़े क़िस्म जो माण्हू खे वलगर स्टाइल ॾिनी इनखे चइबो आहे वलगर माना बाज़ारू जंहिंखे पोलाइट या सिविलाइज़्ड नथा चऊं असां वलगर माना रूड अगेन साॻियो अची वियो रूड इम्पोलाइट बदमिज़ाज या नामहज़िब या ऑफैंसिव रू वलगर माना ऑफैंसिव ऑफेंसिव माना थोरो मुजरिम टाइप डिफरेंट क़िस्म जो पर नेगेटिव साइड में डिफरेंट हो हुजे उहो ठीकु आहे इहो अॼु असांजा वर्ड एंड देयर सेनानम्स अच्छा हाणे इन्हीअ खां असां अॻिते वधूं था पिया हाणे अॻिते असांजा आहिनि वड्स एंड देयर एंटानम्स हाणे वर्ड है हुननि जा एंटानम अच्छा हाणे वड एंड देयर एंटानम्स में बि मां साॻा अठ वड लिखी आयो आहियां तव्हांजी वोकेब में अञा इज़ाफ़ो करण जे लाइ हाणे वड एंटानम माना अपोज़िट मीनिंग वर्ड्स उहे वड उहे उहे लफ़्ज़ जेके हिन गिविन वर्ड जो उबतड़ माना वारा वर्ड हुजनि उनखे चइबो एंटानम्स अच्छा हाणे पहिरियों अॼु असां वटि वड आहे वीक माना तव्हांखे ख़बर कमज़ोर वी कैन उन्हीं वर्ब आ वी कमजोर बणायण कं शे के कमजोर करे इन जो, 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 जो एंटानम वो है इम्पावर हाँ इन जो उबतड़ मीनिंग वर्ड है इन मन कमजोर करम्पावर माना कें अ मजबूत कर ठीक या स्ट्रेंथन स्ट्रेंथन मन भी कं ताकत बख्शन ताकत मुहैया या करा मज़बूत करो अस वर्ड है अनफेयर अनफेयर जो मन नाजायज या अनफेयर माना जेको आहे ना इंसाफ़ी जंहिंखे चयऊंसि ठीकु आहे इन जो उबतड़ बि इन जो वड ज़ाहिर आहे छा थींदो फेयर अनफेयर फेयर फेयर माना जाइज़ ठीकु आहे या जस्ट जस्ट माना इंसाफ़ु ठीकु आहे जस्टिस जेको वर्ड आहे न उहो एतिरो निकितलु आहे जस्टिस माना बि इंसाफ़ जस्ट माना बि इंसाफ़ नंबर टियों वर्ड आहे असां ट्रांज़िएंट माना ट्रांज़िएंट ट्रांज़िएंइंट जी माना आहे उहा शइ उहा जॻह उहा ॻाल्हि जेका माना जल्द ख़तमु थी वञे उनखे ट्रांज़िएंट चइबो आहे जीअं हे वर्ल्ड दिस वल्ड इज़ अ ट्रांज़िएंट अ बोर्ड हीअ दुनिया जेका आहे आरज़ी हिकिड़ो रहाइश गाह आहे सिर्फ़ु ट्रांज़िएंट माना आर्ज़ी ऐं इन जो इंटरनम या अपोज़िट मीनिंग वर्ड आहे परमनंंट ट्रांज़िएंट माना आर्ज़ी टैम्पररी इन जो अपोज़िट छा थींदो परमनंंट दाइमी हमेशह रहण वारी या इटरनल इटरनल माना बि दायमी हमेशह रहण वारी अच्छा उन्हीं वर्ड है ट्रीचरस हाँ ट्रीचरस वर्ड माना है जैसे चव बागी, धोखेबाज ठीक है ट्रीचरस मान बागी या धोखेबाज जो एंटाना में अपोजिट मीटिंग वर्ड फैतफफुल वफादार उन जो माना धोखेबाज या बागी जो को फिरी वाले गाल फैतफफुल माने वफादार या इन जो इंटानम ॿियो वर्ड आहे लॉयल लॉयल माना बि वफ़ादारु उन खां पोइ पंजो वर्ड असां वटि आहे अपसेट हाणे अपसेट जी माना आहे उदास मायूस गमगीन इन जो इंटानम या अपोज़िट मीनिंग जेको वर्ड आहे उहो आहे काम काम माना थदो ख़ामोश पुरसकून या रिलैक्सड इन जी माना परेशान मायूस ऐं हिनजी अपोज़िट मीनिंग वर्ड छा काम ई आहे रिलेक्सड माना बि पूरो छो असां वर्ड आहे विकेट हाणे विकेट जी माना आहे ज़ालिमु यानी ज़ुल्म करणु वारो इन जो एंटानम या अपोज़िट मीनिंग वर्ड आहे अपराइट अपराइट माना उहो शख़्स जेको ॿियनि जो ख़्यालु रखंदो हुजे ॿियनि जे जो ख़्यालु रखंदो हुजे साफ़ु सुथिरो सिधो सादो माण्हू हुजे या माना नेक विकेट माना ज़ालिमु विरचुअस माना नेक माण्हू जे जे, जे। अ... ने जेको ॿियनि जो ख़्यालु रखंदो हुजे ॿियनि जी तकलीफ़ जो उनखे अहसासु हुजे उन खां पोइ असां वटि वर्ड आहे अनसरटेन हाणे अनसर्टेन जी माना आहे जेको आहे न अनसर्टेन माना जंहिंखे चयूंसि नाक़ाबिलतबार ठीकु आहे न जेको एतबार जे लाइक़ु जेका शइ न हुजे चवंदव न अनसरटेनटी वारी सिचुएशन आहे ਇਤਬਾਰ ਦੀ ਸਿਚੁਏਸ਼ਨ ਨਾ ਹੈ ਬੇਇਤਬਾਰ ਜੰਗੇ ਚੁਸ ਅਨ ਇਹਨਿ ਜੋ ਅਪੋਜ਼ਿਟ ਮੀਨਿੰਗ ਹੋ ਜਾਂ ਐਂਟਾਨਮ ਵਰਡ ਅਸਾਂ ਵਟਾ ਹੈ ਕੌਨਫੀਡੈਂਟ ਅਨਸਰਟਨ ਮਨਣਾ ਨਾ ਕਾਬਿਲ ਇਤਬਾਰ ਬੇਇਤਬਾਰ ਕੌਨਫੀਡੈਂਟ ਮਨਣਾ ਪੂਰਾ ਇਤਮਾਦ ਠੀਕ ਯਾ ਰਿਲਾਈਅਬਲ ਕਾਬਿਲ ਇਤਬਾਰ ਜਿਹਨ ਤੇ ਇਤਬਾਰ ਕਰੇ ਸਕ ਜੇ ਅਜੋ ਅਸਾਂ ਜੋ ਵਰਡ ਐਂਡ ਐਂਟਾਨਮਸ ਮੇ ਆਖਰ ਜੋ ਵਰਡ ਹੈ ਉਹ ਹੈ ਟਿਮਿਡ ਟਿਮਿਡ ਜੀ ਮਨਣਾ ਬੁਝਦਿਲ ड्रिॼणो जंहिंखे चयऊंसि जेको शख़्स हूंदो आहे न उहो ड्रिॼणो हूंदो आहे बुज़दिल हूंदो आहे उनखे चइबो आहे टिमिड टिमिड जो जेको इंटानम या अपोज़िट मीनिंग वर्ड आहे उहो आहे ब्रेव ब्रेव माना बहादुर या डेयरिंग डेयरिंग माना बि बहादुरु ठीकु आहे इहे जेके आहिनि अॼु असांजा वर्ड्स एंड इंटानम्स में तव्हांजी वॉकेब जे लाइ असां अॼु इहो सेक्शन खयों आहे असल में इहो सर नईम साहिब जो हुकुम आहे की अञा वोक ते कुझु ज़्यादा कमु कयो वञे हालांकी आई अगन रिपीट कयमि मां जेके इम्पोटेंट वर्ड्स एंड देअर एंटानम्स वर्ड्स देअर सेनानम्स स्पेल करेक्शन प्रीपोज़ीशन इहे जेके तमामु इम्पोटेंट हुआ इहा एवरेज जी हद ताईं बि चयूं उहो सॼो कमु मां तव्हांखे पर अञा इज़ाफ़े जे लाइ तव्हांजी बहितरी जे लाइ अञा वधीक असां इन ते थोरो घणो कमु कंदा रहंदासीं ठीकु आहे उमेदु आहे अॼु अहिड़ो अची वियो हूंदो इन खां अॻिते नैक्स्ट लेक्चर में हलंदासीं